हाँ तो भैया लोग भगवान के दिहल सब कुछ बा हमारा लगे। लोटा बा, बाल्टी बा, सरफ बा, साबुन बा, बाकी नहाए वाला हिम्मते नइखे। पानी देख के नू अपना जवानी के डर लागे लागता कि अगर तनियो मुनी ठंडी मार दिनू तो जवानी है जियाने हो जाई। हे भयंकर शीतलहरी में बहरी निकले के मने नइखे करत। यही ठंडी के कारण ये भैया लोग हम अपना गर्लफ्रेंड से 2 महीना से मिल नहीं पावत। अपना जानू से भेंट कइले हमारा 2 महीना हो गइल बा। नहैला बिना एकदम बोका नियर बसात बानी। यही से हम नहीं जाता अपना जानू से मिले कि अगर हमार जानू हमारा शरीर के सुगंध ठीक से सूंघ ली है नू तो वही जब बेहोश होके गिर जाई हैं। ई ठंडी बाबा हमनी के प्यार के दरार बन गइल बा। हमार जानू रोज कहेली कि बाबू हो नहा धोआ के एकदम क्रीम पाउडर लगा के आ शाम के मिले चल हो। तो ये भाई लोग ई ठंडी में नहाए वाला बात सुन के नू हमारा तो बड़ी बुरा लागेला। सब ठीक ठाक बा लेकिन नहाए वाला बात उनकरा ना करे के चाही। अब ये गुचुमा खातिर अपना देह के बीमा करावे के जाई। अगर हम नहैनी कि अल्लाह के प्यारा हो गईनी। अब अपना जान से मिले खातिर अपना जान के जोखिम में डाली। उनकरा कहला पर हम जाके नहा ली। इतना हम पागल थोड़ी बानी। और का बताई ये भैया, एक दिन हम हिम्मत जुटा के नहाए खातिर तैयार हो गईनी। सोचनी कि आज कुछ हो जाओ, चाहे धरती फाट जाओ चाहे आकाश गिर जाओ, आज हम बिना नहैले ना माने। यह सोच के हम तो नहाए चल गईनी। बाकी जैसे ही नहाए बैठनी तो हमारा मोबाइलवा पे मैसेज आ गईल कि ठंड में नहाने से 4 लोगों की मौत। ये भैया लोग का हम बताई, ये खबर सुन के हमारा तो सांप सूंघ गईल रहे। लागे कि जैसे लकवा मार देले बा। अब हम फटाफट उठ के भागल बानी ओजो से जाके पुअरा में घुस गईनी। तब सोचनी कि धन्य हे भगवान कि हम हे ठंडी में बच गईनी, ना तो अगला नंबर हमारे रहल हो। अगर तनियो से सावधानी घटल रहित नू तो हमारा साथे बड़ी दुर्घटना हो गईल रहित। हे ठंडी में कुंवारे हम तो चल गईल रहती। काली माई के लाख लाख दाया कि हम जिंदा बच गईनी, ना तो नहैले रहती तो टिकट कन्फर्मे रहल हो। वही दिन हम संकल्प ले लेहनी कि चाहे कुछ हो जावे भाई, हम एके हाली खिचड़िए के नहाएम।